જરૂરી દરિયામાં વહી જાય એને રોકવા માટે અત્યારે પાવડે પાણી વેચાય અને અત્યારે 20 રૂપિયાની બોટલ મળે જ છે. हाथों में भर के चला પાણીનું સ્તર ઊંચું આવે છે અને ખેડૂતને બહુ એનાથી ફાયદો થાય છે. कांधे पे सूरज टिका के चला तू हाथों में भर के चला बिजलियां तूफान भी सोचे जिद तेरी कैसी ऐसा जुनून है किसी में कहा बहता चला तू उड़ता चला तू जैसे उड़े बेधड़क आंधियां बहता चला तू उड़ता चला तू जैसे उड़े आंधियां मंजर है ये नया मंजर नया